ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र आज राज्यपाल के अभिभाषण ले होइस शुरू। 24 मार्च तक चलइया ये सत्र म 14 बइठका होही। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के 12वीं बोर्ड के परीक्षा आज ले शुरू, उहें काली ले शुरू होही 10वीं बोर्ड के परीक्षा। अउ गरियाबंद जिला के सिकासेर बांध के पानी किसान मन ल दे जाय के मांग करत क्षेत्रीय सांसद चुन्नीलाल साहू अउ विधायक डमरूधर पुजारी के अगुवई म किसान मन ह आज रईपुर म जल संसाधन मंत्री के निवास तीर करिन प्रदर्शन। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र आज ले शुरू होगे। सत्र के शुरुआत राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन के अभिभाषण ले होइस। राज्यपाल ह अपन अभिभाषण म किहीन कि आदिवासी मन के हित म प्रदेश म पेसा कानून बर नियम बनाए गे हे। राज्य सरकार ह न्याय के अवधारणा ल व्यापक विस्तार देत जेल म बंद अउ अनावश्यक मुकदमाबाजी म उलझे आदिवासी मन के रिहाई निश्चित करे हे। संगे संग ओखर आर्थिक अउ सामाजिक रूप ले मजबूत करे बर कतकोन उपाय करिन हे। उहें, आदिवासी युवा मन बर फाइटर्स बल म भर्ती के काम शुरू होगे हे। ओमन किहीन कि 13 बछर ले बंद 300 स्कूल के जीर्णोद्धार करत एला फेर ले शुरू करे गे हे। ये प्रयास के सेती बस्तर माओवादी हिंसा ले मुक्त होके विकासगढ़ के रूप म नवा पहिचान पावत हे। राज्यपाल ह किहीन कि राज्य सरकार ह संस्कृति अउ परंपरा के संरक्षण करत अइसन उपाय करे हे, जेखर ले अभी के पीढ़ी गौरवान्वित होवत हे, भलुक अवइया पीढ़ी बर घलो एक परिपाटी बन सकही। एकरे सेती प्रदेश के तीज तिहार ल बढ़ावा दे जावत हे। ओमन यहू किहीन कि गांव के लोगन के परंपरा कौशल विकास ले तियार आने-आने उत्पाद बनाए म मदद दे ले गांव के लोगन आर्थिक रूप ले आत्मनिर्भर बनत हे। राज्य सरकार के कतकोन कल्याणकारी योजना के गोठ बात करत राज्यपाल ह किहीन कि पाछू 4 बछर म राज्य म गरीब, आदिवासी, किसान अउ मजदूर समेत जम्मो वरग के कल्याण बर कतकोन कार्यक्रम चलाए गे हे, जेखर बने नतीजा आगू आवत हे। राज्यपाल के अभिभाषण के बादे आज सदस्य मन कोति ले अभिभाषण म कृतज्ञता ज्ञापन प्रस्ताव प्रस्तुत करे गीस। उहें, मुख्यमंत्री ह वर्तमान वित्तीय बछर के तीसर अनुपूरक अनुमान घलो सदन म पेश करीन। ये बजट सत्र 24 मार्च तक चलही अउ कुल 14 बइठका होही। मुख्यमंत्री 6 मार्च सम्मार के अवइया वित्तीय बछर बर बजट पेश करही। विधानसभा म नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह किहीन हे कि बजट सत्र के बेरा विपक्ष कोति ले राज्य सरकार ले प्रदेश के जरूरी मुद्दा म जुवाब मांगे जाही। श्री चंदेल ह पत्रकार मन ले गोठ बात करत किहीन कि प्रधानमंत्री आवास योजना के मुद्दा एक बड़े विषय हे। ओमन किहीन कि आने-आने विभाग के दैनिक वेतनभोगी अउ संविदा कर्मचारी मन नियमितीकरण के मांग करत हे। ये मुद्दा म राज्य सरकार ले स्थिति स्पष्ट करे बर केहे जाही। ओमन आरोप लगइन कि राज्य सरकार के देरी के सेती प्रदेश के जनता मन ला ये योजना म मिलइया मकान अभी तक नइ मिले हे। ये मुद्दा ला बजट सत्र के बेरा उठाए जाही। श्री चंदेल ह किहीन कि राज्य सरकार ह प्रदेश के करीबन 10 लाख युवा मन ला बेरोजगारी भत्ता दे के घोषणा करिन हे। एखर हिसाब घलो राज्य सरकार ले मांगे जाही। ओमन आरोप लगइन कि प्रदेश म कानून व्यवस्था चिंताजनक हवय। उहें, ओमन राज्य सरकार ऊपर भ्रष्टाचार ला बढ़ावा दे के आरोप घलो लगइन हे। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के 12वीं बोर्ड के परीक्षा आज ले शुरू हो गे हे। मंडल के सचिव प्रोफेसर वी.के. गोयल ह बतइन कि 10वीं के परीक्षा काली ले शुरू होही। परीक्षा ल बने ढंग ले कराए बर सबो जिला म पर्याप्त संख्या म परीक्षा केंद्र बनाए गे हे। एमा ले राज्य भर के करीबन 150 संवेदनशील केंद्र मन म सुरक्षा के जादा व्यवस्था करे गे हे। एमा सबले जादा 49 संवेदनशील केंद्र कांकेर जिला म हवय। ओमन बतइन कि 12वीं के बोर्ड परीक्षा म करीबन 3.25 लाख विद्यार्थी मन शामिल होवत हे। उहें, काली ले शुरू होवइया 10वीं के परीक्षा म करीबन 3.5 लाख विद्यार्थी शामिल होही। आजे ले पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय के आने-आने पाठ्यक्रम के वार्षिक परीक्षा शुरू होगे हे। एखर बर रईपुर समेत आने जिला के महाविद्यालय ला परीक्षा केंद्र बनाए गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। भाजपा कोति ले ये बखत मोर आवास मोर अधिकार कार्यक्रम म प्रदेश भर म राज्य सरकार के खिलाफ विरोध प्रदर्शन करे जाथे। एमा दुरूग के सांसद विजय बघेल के अगुवई म भाजपा कार्यकर्ता मन ह मुख्यमंत्री भूपेश बघेल के पाटन के निवास अउ लोक स्वास्थ्य यांत्रिकी मंत्री गुरु रुद्र कुमार के भिलई चरौदा स्थित निवास के घेराव करे के प्रयास करीन। ये दौरान प्रदर्शन करइया मन ल मुख्य रद्दा म रोके बर पुलिस कोति ले बैरिकेड्स लगा दे गे रिहिस हे। ये मौका म कार्यकर्ता मन संग बोलत सांसद विजय बघेल ह किहीन कि प्रधानमंत्री आवास योजना म प्रदेश के हितग्राही मन ल उंखर हिस्सा के मकान नइ मिले ले राज्य सरकार के नाकामी दिखत हे। ओमन किहीन कि ये मुद्दा ल लेके भाजपा कोति ले अवइया 15 मार्च के रईपुर म विधानसभा के घेराव करे जाही। ओती, गरियाबंद जिला के सिकासेर बांध के पानी किसान मन ल दे जाय के मांग करत क्षेत्रीय सांसद चुन्नीलाल साहू अउ विधायक डमरूधर पुजारी के अगुवई म किसान मन ह आज रईपुर म जल संसाधन मंत्री रविंद्र चौबे के निवास तीर प्रदर्शन करीन। इही बीच, अवइया विधानसभा अउ लोकसभा चुनाव ल देखत भाजपा कोति ले प्रदेश भर म बूथ सशक्तिकरण अभियान शुरू करे गे हे। एमा मुंगेली जिला के करीबन 650 मतदान केंद्र म कार्यकर्ता मन ल सक्रिय करे बर आज मुंगेली म कार्यशाला राखे गीस। कार्यकर्ता मन ल संबोधित करत विधानसभा म विपक्ष के उपनेता डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी ह किहीन कि बूथ स्तर म कार्यकर्ता मन ल सक्रिय बना के पार्टी के जीत के रद्दा तय करे जा सकथे। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, आरएसएस, के वार्षिक बइठका अवइया 12 ले 14 मार्च तक हरियाणा के पानीपत म होही। ये बइठका म चालू वित्तीय बछर के कामकाज के समीक्षा करे जाही, संगे संग अवइया बछर के बेरा संघ के कार्ययोजना म गोठबात होही। बइठका म संघ के सर संघचालक डॉक्टर मोहन भागवत समेत आने राष्ट्रीय पदाधिकारी भाग लिहीं। राज्य सरकार ह जुन्ना अउ नवा पेंशन योजना के संबंध म एक महत्ता के निर्देश जारी करे हे। एमा कोनो शासकीय कर्मचारी के रिटायर होए या मौत होए के स्थिति म कोन से पेंशन योजना म उंखर सेवा संबंधी प्रकरण के निपटारा करे जाही, ए संबंध म दिशा निर्देश दे गे हे। एमा जुन्ना पेंशन योजना लागू होए म मौत या अशक्त होए के प्रकरण म परिवार पेंशन या अशक्त पेंशन के भुगतान सरकारी कर्मचारी या ओखर उत्तराधिकारी ल दे जाही। कहूं ये प्रकरण म शासकीय सेवक या ओखर उत्तराधिकारी ल नवा पेंशन योजना म बने रहे के विकल्प दे जाथे, त एखर नियामक संस्था एनएसडीएल ले कोष अउ लेखा संचालनालय ले पूरा रकम शासकीय सेवक या ओखर उत्तराधिकारी ल लहुटाए जाही। प्रदेश म तीन चिकित्सा महाविद्यालय म बुनियादी संसाधन के बढ़वार बर चिकित्सा शिक्षा विभाग ह निर्माण काम के संगे संग चिकित्सक अउ प्राध्यापक मन के भर्ती के मंजूरी दे दे हे। चिकित्सा मंत्री टीएस सिंहदेव ह बिलासपुर, रायगढ़ अउ दुरूग के चिकित्सा महाविद्यालय के स्वशासी समिति के बइठका म आने-आने प्रस्ताव ल मंजूरी दीन। श्री सिंहदेव ह बिलासपुर के छत्तीसगढ़ institute of medical science, CIMS, Durg के चंदूलाल चंद्राकर स्मृति चिकित्सा महाविद्यालय अउ रायगढ़ के शासकीय चिकित्सा महाविद्यालय के स्वशासी समिति के अलग-अलग बइठका लीन। ओमन जम्मो मेडिकल कॉलेज के स्वशासी समिति के बइठका हर 3 महीना म राखे के निर्देश दीन। बइठका म दुरूग के चंदूलाल चंद्राकर स्मृति चिकित्सा महाविद्यालय म एम्बुलेंस देवाय के संगे संग कंप्यूटर अउ आने उपकरण बिसाय के प्रस्ताव ल मंजूरी दे गीस। उहें, बिलासपुर के सिम्स मेडिकल कॉलेज म 100 झिन नर्स के नियुक्ति के अनुमोदन करे गे हे। रायगढ़ मेडिकल कॉलेज के बजट प्रस्ताव के संगे संग उहां प्राध्यापक मन के भर्ती ल घलो बइठका म मंजूरी दे गे हे। प्रदेश म परिवहन विभाग कोति ले अब नवा गाड़ी के पंजीयन 6 महीना बर करे जाही। ये अस्थायी पंजीयन गाड़ी के अधिकृत विक्रेता कोति ले देवाए जाही। परिवहन मंत्री मोहम्मद अकबर ह आने-आने वाहन डीलर अउ ट्रांसपोर्ट संचालक मन के मांग म ये पहल करे हें। एमा परिवहन विभाग कोति ले अस्थायी पंजीयन के सुविधा ऑनलाइन अर्जी ले देवाए जावत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र आज राज्यपाल के अभिभाषण ले होइस शुरू। 24 मार्च तक चलइया ये सत्र म 14 बइठका होही। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के 12वीं बोर्ड के परीक्षा आज ले शुरू, उहें काली ले शुरू होही 10वीं बोर्ड के परीक्षा। अउ गरियाबंद जिला के सिकासेर बांध के पानी किसान मन ल दे जाय के मांग करत क्षेत्रीय सांसद चुन्नीलाल साहू अउ विधायक डमरूधर पुजारी के अगुवई म किसान मन ह आज रईपुर म जल संसाधन मंत्री के निवास तीर करिन प्रदर्शन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।